हाँ हाय हाय आय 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 दरखा आय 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 खा आय कौआ आय छलिकाय आ चली गए आय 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 कौआ छलिक आय आय तो गोटे खावा आय खान अपने खान ना अपने इच्छा मत जा लगे खान आय आय कौआ छलिक आय काय खा जा धर खा खा मानुष खेल अपने खा खा बेटा देशटा रे जरा खाइल तार तादिर से तोरे खा आय आय साली खा छोटो भाई रोटी दो तक आय छाली कर दा का आय खा गुट छिरा दो खा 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 छाली कर दा खा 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 ए कौआ गुला है छाली कर दा का आय खा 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 तोरा खा
खा खा तोरा खा आ शालिक पाकि धाके धाके आय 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 शालिक कौड़ा आय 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 शालिक कौड़ा आय आय राजकुमार रुटी खाया जा भय नहीं खाया जा आय आय एक करे एक सब खाया जा खाया जा आय शालिक आय खाया जा आय शालिक कौआ खाया जा खाया जा खाया जा राजकुमारे रुटी खाया जा সবগুলো এখানে আছে আয় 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 খায় দেখ খায় দেখ খায় দেখ খায় দা রাজকুমারের রুটি খায় দা শালিকগুলা সব খা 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 কোনো ভয় নাই খায় দা রাজকুমারের রুটি খায় দা খা চোরই তুমিও খাও কোনো সমস্যা নাই খায় দা খায় দা রাজকুমারের রুটি খায় দা সব নিচে নাম নিচে নামে খেয়ে দা এই যে ধর এই যে ধর দিলাম খা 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 সবগুলা খা নাম সাইকেলটা ঢুকে দিলাম কাবুয়া পিলারে খাওয়া দিছিলাম হয় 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 খা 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 রাজকুমারের রুটি খা খাড়ে কাউড়া খা মে খা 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 দাদা রুটি শেষ রুটি শেষ যা দা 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 সব যা সব যা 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 সব যা যা ধরা করিস না খাওয়া যা